जे मते लागी अच्छे रे सजनी मार बहनी चुमकी लगातार पनत कनिमा हसुचे सुंदर बरनी माँ बोली थरे डाकी देले न ढापी देसी पनत कानी ढापी देसी पनत कानी हो गया से माँ किन जगह चौधरी रूपे पूजा पाइसे तो केनो सुरेशपुरी रूपे पूजा पाइसे हो गया से माँ केनो मेटाकानी रूपे पूजा पाइसे तो केनो समलेश्वरी रूपे पूजा पाइसे किंतु से मार पछाड़े रहितसी स्नेह श्रद्धा और ममता हो गया हेंता से माँ के डाकमा गुटे समलपुरी वाद्य समलपुरी सुरे समलपुरी कला सुरे हो गया से समलपुरी भितरे केते जे भिन्न प्रकार नाच रही करी अछि केते जे भिन्न प्रकार संगीत रही करी अछि सेंता गुटे संगीत मध्यरु गुटे कर्मा करमसानी मंकन आमे डाक हो गया से करमसानी मंको ई मोचान रे आर डाकमा मोचान के डाकमा आज प्रथम दिन पापक लोक महोत्सव तो से करमसानी मंको ई मोचान ऊपर के डाकमा मंगो आशीर्वाद नामा आशीर्वाद ग्रहण कला परे ई मोचान रो आके जेंटा भी नेक्स्ट प्रोग्राम अछि आमे नहीं करि जेमा तो आसुन से करमसानी ग्रुप के में ये मोचान ऊपर के डाकमी गुडे जोरदार करताल देकरी स्वागत करमा मां करमसानी ग्रुप कर अरे बो अरे स्क्रीन लेके प्ले आ हला प्ले मत दो नहीं अरे नहीं लगा ना मार दो प्ले कर दो बैक कर दो जय मां करमसानी की जय मां करमसानी की जय मां करमसानी की गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्म हे तस्मै श्री गुरवे नमः। उमा कांत्यायिनी गौरी काली हेमावती स्वरा शिवा भद्राणी गमया सर्वाणी सर्वमंगला अपन्ना पार्वती दुर्गा मृणानी चंडी अंबिका अद्यदाख्यायणी मारो गिरिजायन चम्मजा बाबू इटा पार्वती महोत्सव इटा होजे मां भिलकेश्वरी जगह और से मां के हमें सर्वप्रथम आह्वान करवा पड़वा बाबू झिपिरी मेघ बरसे झिपिरी मेघ बरसे और बाजू छे मांगल रे मोर बउल मोर संगात धरी था मार दह नामाल झिपिरी मेघ बरसे झिपिरी मेघ बरसे बाजू छे मांगल रे मोर बउल
এমর মকর ধরি মার দহ নামাল এমর বউল রে ধরি মার দহ নামাল মা বিন কে উভা হই গছ মা বিন কে উভা হই গছ আর জানি দে মা গুলা রে বউলা ধরি মার দহ নামাল এমর বউল রে ধরি মার দহ নামাল বীর করে আমার লোক মহোৎসব বীর করে আমার লোক মহোৎসব হেউ আছে পরে ভাই আর সব কলাকার মানে পরে ঢোল হইছন রহি আরে ঝুমরি ঝুমরি নাচে জীবনে এ ঝুমরি ঝুমরি নাচে জীবনে করি করি কর তারা রে বউলা আর ধরি মার দহ নামাল রে বউলা ধরি মার দহ নামাল ঝিকিরি ঝিকিরি মে করছে ঝিকিরি ঝিকিরি মে করছে বাজছে মাদল রে মর বউলা এ মকরা ধরি মার দহ নামাল সেবিতব্য মহাবৃক্ষম ফংসায়া সমন্বিতা যদি রে বাচ্চম নাস্তি ছায়া কেন নিবার্যতে বাবুরে যে কৌশি উপকার হেতু উপকারী হেউ দুইটা বৃক্ষ রোপণ করবার কথা কিন্তু বাবু যদি ভাগ্যবশতরু সে বৃক্ষের ফল নেই ফলে তাহলে ছায়াকে কেহি অপহরণ করে দেই না পার এই বিদকা মাটিরে আমার বিরাট কল্পদ্রুম্য জন্ম হয়েছিল অটল বিহারী পণ্ডা সেটা লাগি আজ আমার বিদকা গর্বিত বাবুরে সে আগে আগে আমি আজ নাই পাই পারু তাহলে টাকার কাছে যেতে দূর লমিছে অনেক বড় বড় ছোট কলাকার বাহারি জন টাকার কাছে ঝলক নামা বাবু সম্বলপুরী মাধ্যমে আর আমার কর্তব্য শেষ কর্মা বাবুরে অটল বিহারী আইবে বলি আর ঘরে জু মশাল জানর জালি অটল বিহারী আইবে বলি আর ঘরে জু মশাল জাগর জালি বাউরে আমি পারু বলি বাহাদুরি এটা কই পারু বলি বাহাদুরি ভাই মানে রে বর্মন হুয়ে ঘাটি গুলি এ ভাই মানে রে বর্মন হুয়ে ঘাটি গুলি অটল বিহারী আবে বলি অটল বিহারী আবে বলি কাকি মশাল জাগর জালি এ অটল বিহারী আবে বলি জাগে তু মশাল জাগর ধরি আমি পাইবো বলি বাহাদুরি আমি পাইবো বলি বাহাদুরি এ ভাই মানে রে মোর মন হুয়ে ঘাটি গুলি এ ভাই মানে রে মোর মন হুয়ে ঘাটি গুলি কারণ হ্যাঁ হাটকে হাইট করে দিও এ ভাই মানে রে মোর মন হুয়ে ঘাটি গুলি বাবু আর গুটে কি করছে সেটা গান আরে তুমি এসকে লাইভ বানানো না ফটো মানে ইয়ালো কাই ফটো চার দিন চেষ্টা করব